जय जोहार संगवारी हो। हाल ही के कुछ साल म रैप अउ हिप हॉप ह हमर राज्य म नवा म्यूजिक फॉर्म के रूप म आवत हे, जेला जम्मो मनखे मन अब्बड़ सराहत हे, काबर कि बदलत बेरा के संगे संग मनखे मन ह रैप अउ रैप कल्चर ल समझत हे अउ पसंद घलो करत हवे। अउ संगवारी हो, एक बेरा रिहिस हे जब रैप सॉन्ग मन ह हिंदी भाखा म बस बनत रिहिस हे, तब एपी राजा जइसे आर्टिस्ट ह छत्तीसगढ़ म पहिली घांव छत्तीसगढ़ी भाखा म रैप सॉन्ग मन ल इंट्रोड्यूस करिस हे अउ अब्बड़ पॉपुलर घलो होइस हे। फेर हमर सीजी रैप कल्चर ल पहिचान मिले बर बांचे रिहिस हे अउ एपी राजा ल देख के हमर छत्तीसगढ़ के कई झन अंडरग्राउंड रैपर ह छत्तीसगढ़ी भाखा म रैपिंग ल स्टार्ट करिस हे अउ अब्बड़ नाव घलो कमाइस हवे। जेमा ले टॉप 5 छत्तीसगढ़िया रैपर के बारे म आज ये वीडियो म बात करबो। त चलो वीडियो ल शुरू करथन। त संगवारी हो, हमर लिस्ट के पांचवा नंबर म हबे नैन्यो। संगवारी हो, नैन्यो ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर रैपर हरे, जे ह अपन रैपिंग करियर के शुरुआत रायगढ़ एंथम रैप सॉन्ग ले करिस हबे। अउ एखर एक ठक रैप सॉन्ग काम बूता ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होइस हे, जेखर ले एला अब्बड़ पहचान मिलिस हबे। वइसे तो संगवारी हो, नैन्यो के असली नाम नानक सिंह हबे अउ यह रायगढ़ के रहोइया आय अउ यह 12th तक के पढ़ाई करे हबे अउ कुछु पर्सनल रीजन के सेती अपन आघू के पढ़ाई ला नइ कर पाइस। फेर एला नानपन ले डांसर बने के सपना रिहिस हे, जेखरे सेती एला हिप हॉप रैप सॉन्ग मन में अब्बड़ इंटरेस्ट रिहिस हे। अउ यह 2009 में जब बोहेमिया के रैपिंग ला सुनिस हे, त एला अब्बड़ सुग्घर लागिस हे अउ यह सोच डरिस कि अब एला रैपिंग अउ डांसिंग ही करना हबे। तहाँ ले एखर मुलाकात YZHD wrapper से होइस हे अउ दुनों झन मिलके अब्बड़ प्रैक्टिस करिस हे अउ आज आप मन के बीच म अब्बड़ सुग्घर सुग्घर रैपिंग लावत हबे, जेला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे। अउ ये ह अपन अब्बड़ अकन रैप सॉन्ग मन ला अपन यूट्यूब चैनल म लाथे, जेमा 12K plus subscriber हवे। हमन झोलटू टूरा मन बर काम बूता नइ हे वो, ददा ह गरियाथे, काम बूता नइ हे वो, पढ़ लिख के बइठिन हे, काम बूता नइ हे वो, नाम घलो नइ हे। त संगवारी हो, हमर लिस्ट के चौथा नंबर म हबे डीजे योगेश। संगवारी हो, डीजे योगेश ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ फेमस रैपर हरे। ओखर संग संग एह प्रोफेशनल डीजे मिक्सर घलो हरे, जे ह अपन रैपिंग करियर के शुरुआत पकरिया वाले रैप सॉन्ग ले करिस हबे। वइसे तो संगवारी हो, योगेश ह जांजगीर के रहवइया आय अउ एह 12th तक के पढ़ाई करे हबे अउ कुछु कारण के सेती अपन आघू के पढ़ाई ला नइ कर पाइस। फेर एला नानपन ले म्यूजिक म अब्बड़ इंटरेस्ट रिहिस हे, तेखरे सेती एह डीजे मिक्सिंग लाइन म चल दिस अउ डीजे सॉन्ग मिक्स करे बर धर लिस। अउ एह जब बाकी आर्टिस्ट मन ला देखे, त सोचे कि मोला भी अपन नाव बनाए बर कुछु करना हबे। तहाँ ले एह रैप सॉन्ग लिखे बर चालू करिस हबे अउ खुद के रैप सॉन्ग बना के यूट्यूब म डालिस हे, जेला जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करिस हबे। तहाँ ले एह अब्बड़ सुग्घर सुग्घर रैप सॉन्ग बना डालिस, जेमा टूरी घमंडी ह यूट्यूब म अब्बड़ पॉपुलर होइस हे। ओखर संग संग मोर माइंड हे खराब, मउहा दारू, मेरा छत्तीसगढ़, मामा का डीजे है घलो अब्बड़ पॉपुलर होवत हबे। अउ एह अपन अब्बड़ अकन सॉन्ग मन ला अपन यूट्यूब चैनल म डालथे, जेमा 56K plus subscriber हवे। टूरी घमंडी मैं तोला पटाहूँ, मोरे बासी चटनी तोला खवाहूँ, छत्तीसगढ़ी भाषा मैं ह सिखाहूँ। त संगवारी हो, हमर लिस्ट के तीसरा नंबर म हबे मिनी साइक्लोन। संगवारी हो, मिनी साइक्लोन ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर रैपर हरे। ओखर संग संग छत्तीसगढ़ के पहली फीमेल रैपर हरे, जेखर पहली ही छत्तीसगढ़ी रैप सॉन्ग छत्तीसगढ़िया के पावर ह छत्तीसगढ़ म अब्बड़ वायरल होइस हबे, जेखर ले एह रातों रात पॉपुलर होगे अउ एखर रैप सॉन्ग ह यूट्यूब म अब तक 1.3 मिलियन व्यू पार कर डले हबे। वइसे तो संगवारी हो, मिनी साइक्लोन के असली नाम अर्चना गोस्वामी हबे अउ एह बेमेतरा के रहवइया आय, फेर एह अभी रायपुर म रहिथे। अउ एह 12th के बाद इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय म संगीत के शिक्षा ले बर गे रिहिस हे। फेर उहाँ क्लासिकल म्यूजिक सिखावत रिहिस हे। फेर एला रैपिंग म अब्बड़ इंटरेस्ट रिहिस हे, तहाँ ले एह उहाँ ला छोड़ के रायपुर आ गे। अउ संगवारी हो, एह पहिली हिंदी भाखा म रैपिंग करत रिहिस हे, तहाँ ले एह जब छत्तीसगढ़ी भाखा म रैपिंग ला स्टार्ट करिस हबे, छत्तीसगढ़िया के पावर नाव के रैप सॉन्ग ले, त एला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करिस हबे। अउ हाल ही म एखर एक ठन रैप सॉन्ग बना ले मोला आय हबे एखर यूट्यूब चैनल म, जेहा अब्बड़ पॉपुलर होवत हबे। छत्तीसगढ़िया के पावर आजा तोला मैं दिखाऊं, छत्तीसगढ़िया काला कहिथे बेटा तोला मैं बताऊं, सीजी मा हिप हॉप के माहौल मैं बनाऊं। त संगवारी हो, हमर लिस्ट के दूसरा नंबर म हबे रैपर अंकित। संगवारी हो, रैपर अंकित ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ फेमस रैपर हरे, जे ह अपन छत्तीसगढ़ी रैपिंग करियर के शुरुआत मोर जान नाव के रैप सॉन्ग ले करिस हबे। अउ एखर एक ठक रैप सॉन्ग सब बने बने ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होइस हबे, जेखर ले एला अब्बड़ पहचान मिलिस हे। वइसे तो संगवारी हो, रैपर अंकित ह रायपुर के रहवइया आय अउ एह पत्रकारिता के पढ़ाई करे हबे। फेर एखर एक ठन बैंड अउ प्रोडक्शन हाउस हबे, जेमा एह लिरिक्स लिखथे, ऋषि राज ह सिंगिंग करथे अउ अन्वेष ह म्यूजिक देथे। अउ एखर ग्रुप ह स्वच्छ भारत बर चार भाखा हिंदी, गुजराती, मराठी, बंगाली म गाना बनाए रिहिस हवे, जेखर बर इमन ला सेंट्रल गवर्नमेंट अउ स्टेट गवर्नमेंट डहान ले अवार्ड मिलिस हे। अउ ये जम्मो चीज के संग संग एहा अब्बड़ अकन छत्तीसगढ़ी गाना मन ला लिखे हवे, जेमा मोर संसार, नीक लागे, बगिया महके, रूप के जादू मन शामिल हवे, जेखर पॉपुलैरिटी आप मन ला बताए के जरूरत नइ हे। अउ एखर रैप सॉन्ग मन घलो अब्बड़ पॉपुलर होथे, जेमा सब बने बने, मोर जान, जय जोहार, मोर रायपुर मन ला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन आज भी अब्बड़ पसंद करथे। हमर छत्तीसगढ़ कोनो ले कम हे का? हमर छत्तीसगढ़ भिड़ ले आदम हे ता। हमर छत्तीसगढ़, ए हमर छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़, जय जोहार संगी। त संगवारी हो, हमर लिस्ट के पहला नंबर म हवे एपी राजा। संगवारी हो, एपी राजा ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर रैपर हरे। ओखर संग संग एहा पहली अइसे रैपर हरे, जेहा छत्तीसगढ़ी भाखा म रैपिंग करे बर चालू करिस हवे। तेखरे सेती एला जम्मो मनखे मन ह founder of CG rap culture घलो किथे। वइसे तो संगवारी हो, एपी राजा के असली नाव चेतन चांडक हवे अउ एहा कांकेर के रहवइया आय अउ एला नानपन ले गीत संगीत अउ रैपिंग म अब्बड़ इंटरेस्ट रिहिस हे। तेखरे सेती एहा पंजाब चल दिस अउ अपन पहली रैप सॉन्ग पंजाबी भाखा म बनइस हवे, जेला जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करिस हवे। फेर एला अपन माटी बर अब्बड़ मया रिहिस हे अउ एखर बर कुछु करे के सपना रिहिस हे। तेखरे सेती एहा छत्तीसगढ़ी भाखा म रैपिंग करे बर चालू करिस हवे अउ छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी रैप कल्चर ला लाइस हे। अउ एखर पहली ही छत्तीसगढ़ी रैप सॉन्ग भोको लोलो ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होइस हे, जेखर ले एला अब्बड़ पहचान मिलिस हवे। तहन ले एहा छत्तीसगढ़ म अब्बड़ सुग्घर सुग्घर रैप सॉन्ग बना डालिस, जेमा रसगुल्ला, केएलडी, सीजी एंथम, रायपुर एंथम, हमर बिलासपुर अउ अब्बड़ अकन रैप सॉन्ग शामिल हवे। अउ एखर एक ठन यूट्यूब चैनल हवे एपी राजा नाव के, जेमा एहा अपन अब्बड़ अकन रैप सॉन्ग मन ला डालथे, जेमा 363K subscriber हवे। आजा रे टूरी रसगुल्ला खिलाहूं, मोर भुइयां के बोली मैं तोला सिखाहूं। कॉलेज में पढ़थस अउ करथस पढ़ाई नी, जाके ए बात तोर दाई ला बताहूं। त संगवारी हो, आप मन ला ये जम्मो रैपर मन में से कौन सा रैपर बने लगथे, नीचे कमेंट में बताओ। अउ ये जम्मो रैपर मन के रैंकिंग ला मैं हा अपन कम्युनिटी टैब अउ इंस्टाग्राम में पूछ के ही करे हवों। त आप मन ला ये वीडियो कैसे लगिस हे? अगर थोड़किन भी अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दुहू अउ चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दुहू। आप मन से फिर से मुलाकात होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।